ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब पेश हे आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह ईमानदार करदाता मन ल सम्मानित करइया पारदर्शी कर प्रणाली के प्लेटफॉर्म के उद्घाटन करिन। प्रदेश म अब हरेक दिन 11,000 कोरोना संदिग्ध मरीज मन के सैंपल ले जावत हे अउ प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होय के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज ईमानदार करदाता मन ल सम्मानित करइया पारदर्शी कर प्रणाली के प्लेटफॉर्म के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले उद्घाटन करिन। ओमन कहिन हे कि एखर ले भारतीय कर प्रणाली म सुधार करे अउ एला सरल बनाए म मदद मिलही। प्रधानमंत्री ह कहिन हे कि ईमानदार करदाता मन के राष्ट्र निर्माण म विशेष भूमिका हे। प्रधानमंत्री ह कहिन हे कि सरकार डहार ले करे गे सुधार ले पाछू 6-7 साल म रिटर्न फाइल करइया मन के संख्या करीबन 2.5 करोड़ बाढ़ गे हे। ओमन यहू कहिन हे कि कर के दर म बड़ मात्रा म कमी करे गे हे अउ बिना काम के कागजी कार्यवाही ल घलो खतम कर दे गे हे। उहें, विवाद ले विश्वास योजना के उल्लेख करत प्रधानमंत्री ह कहिन हे कि ये योजना के लक्ष्य ज्यादातर मामला ल न्यायालय के बाहिर सुलझाना हे। ओमन ह फेसलेस असेसमेंट याने करदाता अउ जांच अधिकारी के पहिचान गुप्त राखे के व्यवस्था के घलो बात करत कहिन हे कि एखर ले करदाता आश्वस्त हो सकही कि विभाग डहार ले कोनो प्रकार के छानबीन निष्पक्ष, शिष्ट अउ तर्कसंगत तरीका ले करे जाही। प्रत्यक्ष कर के दिशा म करे जावत सुधार के उल्लेख करत प्रधानमंत्री ह कहिन हे कि जीएसटी ह देश म सबले बड़े कर सुधार आय। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्रालय ह बिना बैटरी के घलो इलेक्ट्रिक गाड़ी के पंजीकरण अउ बिक्री के मंजूरी दे दे हे। जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के परिवहन सचिव मन ल लिखे चिट्ठी म मंत्रालय ह स्पष्ट करे हे कि जांच एजेंसी के प्रमाण पत्र के आधार म बिना बैटरी वाले वाहन के बिक्री अउ पंजीकरण करे जा सकत हे। चिट्ठी म कहे गे हे कि पंजीकरण बर बैटरी के निर्माण प्रकार या फेर अउ कोनो जानकारी दे के जरूरत नइ हे। खबर के मुताबिक, देश म इलेक्ट्रिक गाड़ी ल बढ़ावा दे के प्रयास करत हे। मंत्रालय ह कहे हे कि गाड़ी ले होवइया प्रदूषण अउ तेल आयात म कमी करे बर मिलके काम करे के बेरा आगे हे। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण के मामला सरलग बाढ़त हे। आज घलो आने-आने जिला ले कोरोना संक्रमित नवा मरीज मिले के पुष्टि होए हे। दुर्ग जिला म आज बिहिनिया मिले रिपोर्ट के मुताबिक 12 नवा कोरोना संक्रमित मरीज मिले हे। एमा भिलाई के एके परिवार के चार झिन सदस्य शामिल हे। उहें, रायगढ़ जिला म 6वीं बटालियन के करीबन 14 झिन जवान कोरोना संक्रमित पाए गे हे। एती, जांजगीर चांपा जिला के कोरोना संक्रमित एक झिन माईलोगिन के बिलासपुर सिम्स म इलाज के दौरान मउत होगे। राज्य म काली रतिहा तक कोरोना संक्रमण के 567 नवा मामला आगू आए रिहिस। एमा 182 मरीज रायपुर जिला ले मिले रिहिस। उहें, काली रायपुर म तीन अउ दुरूग म दू मरीज समेत पांच झिन मनखे के मउत होगे रिहिस। राज्य सरकार प्रदेश म कोरोना वायरस जांच के सुविधा सरलग बढ़ावत हे। राज्य म हरेक दिन अब करीबन 11,000 कोरोना संदिग्ध मरीज मन के सैंपल ले जात हे। एम्स अस्पताल म रायपुर के संगे संग प्रदेश के जम्मो छह सरकारी मेडिकल कॉलेज मन म आरटी पीसीआर अउ 16 केंद्र म ट्रू not machine ले अउ जम्मो जिला मन म रैपिड एंटीजन किट ले सैंपल के जांच करे जावत हे। कोरोना वायरस के चिन्हारी बर राज्य म पाछू 11 अगस्त तक कुल 3,88,000 ले जादा सैंपल जांच बर ले गे हे। प्रदेश म कोरोना वायरस के बिना लक्षण अउ हल्का लक्षण वाले मरीज मन के इलाज बर राज्य के 176 कोविड केयर सेंटर म 20,750 बिस्तर के व्यवस्था करे गे हे। उहें, गंभीर मरीज मन बर 479 वेंटिलेटर्स के संग 445 आईसीयू अउ 296 एचडीयू बिस्तर के व्यवस्था करे गे हे। एखरे संग स्वास्थ्य विभाग डहार ले संचालित 166 क्वारंटाइन सेंटर म 261 बिस्तर के व्यवस्था करे गे हे। संगे संग रायपुर अउ बिलासपुर जिला म कोनो-कोनो निजी अस्पताल म घलो कोरोना वायरस ले संक्रमित मरीज मन के इलाज के अनुमति दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। प्रदेश के जम्मो जिला म स्वतंत्रता दिवस के आयोजन के तैयारी पूरा हो गे हे। रायपुर समेत जम्मो जिला मुख्यालय म आज फुल ड्रेस रिहर्सल करे गिस। उहें, जगदलपुर, दुरूग समेत आने-आने जिला मन ले स्वतंत्रता दिवस के तैयारी के खबर मिले हे। खबर के मुताबिक, राज्य सरकार ह ये बछर कोरोना संक्रमण ल ध्यान म राखत विशेष सावधानी राखे के निर्देश दीन हे। सामान्य प्रशासन विभाग डहार ले जारी आदेश के मुताबिक, राज्य, जिला, ब्लॉक अउ पंचायत स्तर म होवइया कार्यक्रम म स्कूली लइका मन ल इकट्ठा नइ करे के संगे संग सांस्कृतिक कार्यक्रम घलो नइ करे जाही। उहें, तहसील अउ जनपद स्तर म घलो सार्वजनिक समारोह नइ करे जाही। स्वतंत्रता दिवस म होवइया कार्यक्रम म अवइया लोगन मन ल मास्क पहिरना अउ सामाजिक दूरी के पालन करना जरूरी होही। राजधानी रायपुर म जिला प्रशासन ह कोरोना वायरस संक्रमण ले बचाव बर जागरूकता अभियान चलावत हे। ये अभियान म स्वयंसेवी संस्था घलो मदद बर आगू आवत हे। अभियान म जिला प्रशासन के कोविड स्पेशल फोर्स बाजार, गली मोहल्ला अउ आवासीय परिसर म जाके लोगन मन ल मास्क लगाए के संगे संग सोशल डिस्टेंसिंग के नियम के पालन करे के संदेश देवत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली रईपुर म होवइया एक ठिन कार्यक्रम म वरिष्ठ पत्रकार ईवी मुरली ल वसुंधरा सम्मान ले सम्मानित करही। ये कार्यक्रम म लोक जागरण के पत्रिका वसुंधरा के 49वां अंक के लोकार्पण घलो करे जाही। खबर के मुताबिक, स्वर्गीय देवी प्रसाद चौबे के सुरता म राखे गे ये सम्मान पाछू 20 बछर ले लोक जागरण बर दे जावत हे। राज्य म चलाए जावत लोक स्वास्थ्य परंपरा संवर्धन अभियान म निशुल्क म दवई वाले पौधा बांटे के काम चलत हे। इही कड़ी म आज अउ काली बिलासपुर जिला के संजीवनी मार्ट वन कार्यालय परिसर म बिहिनिया 11 बजे ले संझा 4 बजे तक जीवन रक्षक औषधि पौधा बांटे जाही। खबर के मुताबिक, ये योजना के तहत गिलोय, अड़ुसा, तुलसी, पीपली, अश्वगंधा, सहजन, घृतकुमारी, आंवला अउ सतावर जइसन आने-आने कई ठिन जीवन रक्षक औषधि पौधा बांटे जात हे। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होय के संभावना हे। उहें, कुछ एक जगह म गरज चमक के संग सिटी साटर पानी गिर सकत हे। मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी अउ ओडिशा के तटीय क्षेत्र म बने कमती दबाव के सेती अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के उत्तरी हिस्सा म एक दू जगह म झमाझम बरसा होय के संभावना हे। राज्य के ग्रामीण अउ पशुधन विकास विभाग अब चारागाह बनाए के काम ल मिलके करही। केंद्रीय ग्रामीण विकास, पशुपालन अउ डेयरी विभाग डहार ले एखर बर संयुक्त दिशा निर्देश जारी करे गे हे। राज्य मनरेगा आयुक्त कार्यालय ह जम्मो कलेक्टर मन ल परिपत्र जारी करके मनरेगा के तहत चारागाह, पशुधन अउ डेयरी विकास के काम ल प्राथमिकता ले शामिल करे के निर्देश दे हे। अउ अब थोरकिन समाचार सार म। राज्य सरकार ह समाज कल्याण विभाग के आठ झिन अधिकारी मन के नवा पदस्थापना के आदेश जारी करे हे। दुर्ग संभाग के आयुक्त टीसी महावार ह आज राज्य सहकारी दुग्ध महासंघ मर्यादित रायपुर के प्राधिकृत अधिकारी के पदभार घलो लीन। कोंडागांव जिला के राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म आवराभाठा के तीर होए सड़क दुर्घटना म तीन मनखे मन के मउत होगे। अउ जांजगीर चांपा जिला म कीटनाशक बिक्री म 19 करोड़ रुपया के धोखाधड़ी के मामला म कंपनी के दू झिन अधिकारी ल पुलिस ह 3 दिन के रिमांड म ले हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह ईमानदार करदाता मन ल सम्मानित करइया पारदर्शी कर प्रणाली के प्लेटफॉर्म के उद्घाटन करिन। प्रदेश म अब हर एक दिन 11,000 कोरोना संदिग्ध मरीज मन के सैंपल ले जावत हे। अउ प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होय के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।